संगवारी हो, यहाँ तो युवा युवती के परिचय सम्मेलन होवत हे, लेकिन ये ह मोरे बेटी के रिश्ता फिक्स हो जाही तइसे लगत हे, काबर कि दीदी बोलत हे कि मोर बेटी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे बेमेतरा में युवक युवती सम्मेलन, परिचय सम्मेलन, तो वहीं जात हन हमन भी। टाउन हॉल में ही कार्यक्रम है, बहुत ज्यादा लेट हो गए हमन ह, टाइम हो गए है अभी 1:30-2 बज चुके हैं, है ना। तो देखो मम्मी भी रेडी हो गए हैं, मैं, मम्मी और पापा जात हन, और बाबू ल बुद्धू बना के लेगत हन, वो नहीं जानत हे, ओकर पापा रखत हे चुपचाप, है ना। मैगी बनाहूँ छोड़ रही। तो देखो ये बाबू, बाय बाबू, बाय बेटा। बाय। हम लोग घर में बहुत मस्ती करेंगे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। ठीक है, मस्ती करना और मैगी खा लेना, ठीक है? हम लोग आराम से और पापा को तंग भी मत करना, ठीक है? नहीं करेगी। ठीक, चलो, पापा भी रेडी हो गए हैं, चलो फिर चलते हैं। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ टाउन हॉल। मम्मी पापा मन अभी आए नहीं है, आवत हे, जस्ट पहुंचिस गे। तो देखो काफ़ी ज़्यादा भीड़ भाड़ लगत हे, पहली बार होवत हे युवक युवती परिचय सम्मेलन। तो चलो हमन भी चल के देखथन कि कैसे होथे, किस टाइप के होथे, है ना। आप मन ब्लॉग में बने रहू, कौन कौन आही तेन मिलवाहूँ आप मन ला। चलो फिर चलथन अंदर। ये हरे टाउन हॉल, साहू समाज के भवन हरे, लेकिन बहुत अच्छा है कार्यक्रम के लिए। तो बैनर भी लगे है सामने, जिला देवांगन समाज बेमेतरा के, पूरा जिला भर के कार्यक्रम है। देखो कितना सारा गाड़ी वाड़ी खड़े हैं। भैया के लिए लड़की देखना है, देखे रहू, है ना। अगर कोई नजर में होही तो बताहू। आवय, आवय, खोजबो। आज तो खोजबो, आज मिल जाही। माननीय श्री सेवालाल देवांगन जी के स्वागत के लिए छत्र कुमार देवांगन, जिला युवा अध्यक्ष है। संगवारी हो, यहाँ तो युवक युवती के परिचय सम्मेलन होवत हे, लेकिन ये ह मोरे बेटी के रिश्ता फिक्स हो जाही तइसे लगत हे, काबर कि दीदी बोलत हे कि मोर बेटा मन ह रियल बहुत पसंद करथे इस करके। और रियल भी आए नहीं है। भैया बेबी को देखने आए। जिला सचिव श्री मेघराज प्रधान जी से कि वो आएं और हमारे मंच पर श्री अर्जुन देवांगन जी, पार्षद। बेमेतरा के हमारे भाई युगल देवांगन। मन मोर दाढ़ी वाले दीदी हरे, पहचानत हो कि नहीं, कमेंट करके बताओ। बोलो कुंडेश्वरी माता की जय। देवांगन, जय देवांगन। मेरा नाम संकेत कुमार देवांगन, पिता का नाम धनीराम देवांगन, माता का नाम बिंदु देवांगन। भोलाराम देवांगन, पिता का नाम श्रीमान कमलेश्वर देवांगन। नाम क्या है? नेहा। बीजाभाट के हो आप? नहीं, साजा के। कवर्धा के। मजा आथे, एक से एक लड़की देखे बर मिलत हे, लड़का देखे बर मिलत हे, है ना? ढूंढत हन हमू मन ह काकरो लिए। बहुत झन फोन लगाए रहिस हे कि लड़की आए होही तब पता लगा के बताना, इसे करके। एकर सेती ये वीडियो ला शूट करत हन, है ना? देखथन पसंद आथे कि नहीं। मेरा नाम है, पिता श्री संतोष देवांगन, माता का नाम श्रीमती आशाबाई देवांगन। सही में बैठे रही सोला। डॉली। नाम का है? प्रिया। प्रिया। ये हरे मोर बुआ, दोनों तरफ के रिश्तेदार है, मायके और ससुराल दोनों तरफ से। देखो, सब कोई खाना वाना खात हे अभी, और ये तरफ फोटो शूट चलत हे। खाना प्रसाद है, ये प्रसाद। का का सब्जी बने? कढ़ी, चना और सब झन खाए में बिजी है। मैं भी खाने वाला हूँ कढ़ी सब्जी, आलू चना और चावल। और देवांगन समाज के अध्यक्ष मामी जी से मिलो आप मन भी। बहुत बहुत बधाई हो अध्यक्ष बनने की खुशी में। बाहर में लड़का लड़की के संबंध में मीटिंग होवत हे, जेन ला जेन लड़की पसंद आहे, लड़का पसंद आहे, तेकर बारे में बातचीत चलत हे। बाहर निकले हे सब कोई। देखो, अपन अपन ग्रुप अलग अलग बने हुए हैं। शपथ लेकर ये शपथ ग्रहण हुआ। जिला देवांगन समाज बेमेतरा के अंतर्गत अभी हमन जात हन हमर देवर बाबू बर लड़की देखे बर, है ना। कुछ दिन बाद बारात जाना है। लो चली मैं अपने देवर की बारात लेके। कैसे देवर बाबू, है ना? और एक झन अउ छोटे देवर बैठे हे सामने में, एकरो बर ढूंढना है। गोल मटोल। हाँ? गोल मटोल हावे देवर बाबू, तैसने गोल मटोल देवरानी ढूंढबो एकर बर। कैसे? गोलू मोलू से। छोटा भीम, छोटा भीम। ओ, ये हरे मोर ननद रानी, देखो, एकर लिए भी दमाद बाबू ढूंढना है ना। देखे रहो अच्छा से, अतका सुंदर ननद है तो सुंदर दमाद भी होना चाहिए। देवर बर देखत हन, मिक्की बर। बिल्कुल। वीडियो देखी ना तो आ जाबे। ओ, ये हरे मोर देवर बाबू, एकर लिए हमन अभी लड़की देखे बर जात हन। फर्स्ट टाइम जात हन लड़की देखे बर, है ना। गे नहीं हो काकरो, एक बार अउ गे रहे हो, गया भांचा में गे रहे हो, है ना। तो ए टाइम जात हन फर्स्ट टाइम, चलो फिर जाके देखथन, है ना। अगर फिक्स हो गए तो आहूँ अपन देवर के बारात लेके। वही वाले गाना में डांस करहूँ, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके करके। ये देखो कितना सारा चूजा है ये। बाबू देख के खुश हो गई, लेकिन बाबू लाए नहीं है ना मना। एकदम मस्त क्यूट है, खेलत हे। Thank you. Finally हमन घर पहुंच गए और टाइम होवत हे अभी 7:30, है ना। और भूख इतना जोर से लगत हे, इतना जोरों की भूख लगत। पति देव बोले रहे हो मोरो बर कुछ कहीं बना के रखबे जी के, ते खर्राटे लेवत इतना जोर से। कहाँ पेट निकले यार, दतकी कन तो चावल निकाल के खाए। पूछ ले मम्मी ला, दोनों झन हमन एक एक कनिक निकाले रहेन। अउ एक कन का सूझ में हो, आके साथ वो दोनों झन तमाशा तांडव करत रहिसे का। घर में कोई नहीं रहे, है ना, कम से कम लाइट ला जलाना चाहिए। कौन कौन आ गए, कोई हवा नहीं। अब बात तो फिर बाद में कैमरा खोल के दिखाऊँ कौन कौन आ गए। छोटे बच्चा नहीं है, जब ते एक बच्चा के बाप बन गए है, इतना रिस्पॉन्सिबिलिटी होना चाहिए। आदमी सूत गए ना, तो बाप है कि बेटा है, पता नहीं। अच्छा। ये बड़ी अच्छी बात कही आप। काबर? तो देखो अभी मुर्रा के नाश्ता करत हे, तले वाले मुर्रा के, है ना। अउ महू कुछू कहीं खोजत हूँ किचन में खाए बर, काबर भूख लगत हे एकदम जोर से। बाबू तू क्या खाएगी? मैं सोचत हूँ जाम रखा है, वो दिन मामी मन लाए रहिस हे, तो जाम खाया जाए करके। हालांकि शाम हो गए है, लेकिन ये देखो, चलो फिर एंजॉय करथन। अब बाबू नहीं ले गए हैं। बाबू, बाबू, तेरे को एक बात बताऊं, तू नहीं गई थी ना वहाँ, तू ना, सुन ना, सुन ना, युवक युवती परिचय सम्मेलन में ना, दो लड़के लोग क्या बोल रहे थे पता है? मेरे को रिया बेबी से शादी करना है, मेरे को रिया बेबी से शादी करना है, ऐसा बोल रहे थे बेटा। हाँ। तू शर्माई नहीं बाबू? नहीं। तेरे को शर्म नहीं आ रही है? नहीं। सही में? तेरे पापा को शर्म आ रही है। मेरे को बिल्कुल नहीं। मेरे को बिल्कुल शर्म नहीं आ रही है। देखा था संगवारी हो, आजकल के लइका मन ला, दू झन लइका मन है ना, मतलब फैमिली के हरे, दीदी के बेटा हरे, है ना, मम्मी के सहेली के बेटी के बेटा, मतलब मम्मी के सहेली के नाती। तो वही लइका मन ह बोलत रहिस, दो झन लड़का मन ह, कि हमन ला रिया बेबी बहुत पसंद है। ओमन हमेशा ब्लॉग ला देखत रहिथे अउ एकर बात ला सुनत होही ना, त अच्छा लगत होही। त आज युवक युवती परिचय सम्मेलन में दीदी का कहा, चलो हम मन दोनों झन समधिन बन जथन कहाथे। कैसे बाबू, समधिन बनबो? बहू बनबे? मैं नहीं। तो कौन बहू बनेगी? दादी। दादी? दादी बहू बनी थी। खा रही है बाबू? मैं। क्या खा रही है? मैं। जाम। जाम खा रही हूँ। क्या है बाबू? ये पाउडर फेस। पाउडर फेस का? फेस पाउडर ला। हाँ, गलती से बोल दी। सॉरी पापा बोलना तो। जरूरत नहीं है। जरूरत नहीं है। जरूरत भी बिल्कुल भी नहीं है। बिल्कुल भी जरूरत नहीं है। बाबू को अभी तक सबसे ज्यादा किस्सी कौन किया होगा? कौन किया बाबू? सबसे ज्यादा। कौन किया है? किसी एक का नाम बता। बता। सिर्फ एक का। हाँ। बता ना तो। कौन किया सबसे ज्यादा किस्सी? पापा। हाँ, बस, बस, बस। सबका नाम लेने की जरूरत नहीं। सबका नाम ले डाली। किसी एक का नाम बता। सबका नाम लेने की जरूरत नहीं, एक का नाम बता। सबसे पहले एक जिसका नाम लेगी, उसी का नाम आएगा। दादी। दादी, मम्मी, दादा, दादा। ये तो गद्दारी है मेरे साथ। आज हमन ह अपन सामाजिक कार्यक्रम में गे रहेन, युवक युवती के परिचय सम्मेलन रहिस, तो फिर, है ना, तो वहाँ पे जो भी लड़का लड़की आए रहिस हे, सबके परिचय होइस हे, सब एक दूसरा के सम्मान होइस हे। और फिर जितना भी बड़े बड़े आए रहिस हे तेन मन ह, मतलब जो पद में हे ओखर मन के, और शपथ ग्रहण समारोह रहिस हे। तो संगवारी हो, आज की वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।